भोजपुरी के कॉमेडियन जौन बिहार के बाने मनी महाराज उ अब बहुत बड़ा बवाल भोजपुरी में काटे जा रहल बाने। मानल जाता कि भोजपुरी में अगला फिल्म जौन बा मनी मिराज करे जाल बाने और बहुत बड़ फिल्म बनावे के प्लानिंग बाटे। कुछ प्रोड्यूसर लोग भी चाहता कि मनी मिराज के जौन सब्सक्राइबर बाने सन, जितना भारी संख्या में उनकर सब्सक्राइबर बाने सन, ओकर फायदा उठावे खातिर। काहे कि आप लोग देखले बानी कि मनी मिराज के ना हाल ही में कई गो गाना निकलने हैं, एल्बम निकलने हैं और उस सारा एल्बम सुपर हिट भइल बाटे। ऐसन में अब भोजपुरी के कई गो बड़ प्रोड्यूसर अब चाहतन सन कि मनी मिराज के खेसारी और पवन सिंह की तरह एगो बड़ एक्टर के रूप में, माने आवे वाला समय में हो सकेला कि मनी मिराज पवन सिंह या खेसारी के रूप में भोजपुरी के बहुत बड़ स्टार बन सकेने। और ये पोटेंशियल ये लिए भी दिखता काहे कि भोजपुरी के क्षेत्र में मनी मिराज के अपने एगो चेहरा बन गिल बा और हर केहू उनकर दीवाना बा। तब देखल दिलचस्प हुई कैसे ही करतन है।